छत्तीसगढ़ प्रदेश नर्सिंग एसोसिएशन के अध्यक्ष श्रीमती सुमन शर्मा ह आरोप लगाइन हे कि कोनो दूसर पदाधिकारी डहार ले उनकर संस्था ल बदनाम करे के कोशिश करे जात हे। ए विषय म आज नर्सिंग एसोसिएशन डहार ले कांकेर अउ कोंडागांव में पुलिस अधीक्षक कार्यालय म एफआईआर दर्ज कराए बर आवेदन करे गे हे। सुमन शर्मा ह आरोप लगाइन हे कि व्हाट्सएप ग्रुप में कोनो दूसर संघ के अधिकारी पदाधिकारी ह कहीं और ले मिले हुए मैसेज ल फॉरवर्ड करके नर्सिंग एसोसिएशन ल बदनाम करे के कोशिश करत हे। ए विषय म सुमन शर्मा के कहना हे कि कोई भी व्यक्ति जउन संस्था म जुड़ के संस्था ल बदनाम करे के कोशिश करही, ओखर खिलाफ कड़ा कार्रवाई करे बर प्रयास करे जाही, काबर कि उनकर संगठन ल पंजीयन प्राप्त हे अउ छत्तीसगढ़ अधिकारी कर्मचारी फेडरेशन में घलो संबद्धता प्राप्त हे। एखर बाद घलो यदि कोनो सदस्य या दूसर संघ के सदस्य ह नर्सिंग एसोसिएशन ल बदनाम करे के कोशिश करही, तो ओखर खिलाफ पुलिस अउ कानून के तहत कार्रवाई करे बर आगू कदम उठाए जाही। किसी व्यक्ति ने इस अस्पताल के किसी कर्मचारी के द्वारा छत्तीसगढ़ प्रदेश नर्सेस एसोसिएशन के संबंध में और उनकी प्रांताध्यक्ष अर्थात मेरे संबंध में अभद्र टिप्पणियां की गई है। संघ को धूमिल करने के लिए, बदनाम करने के लिए उन्होंने चंदा वसूली से लेकर के झूठा संगठन, फर्जी संगठन इत्यादि शब्दों से अनर्गल और आपत्तिजनक टिप्पणियां की है, जिससे हमको एतराज है। ए विषय म जिला नर्सिंग एसोसिएशन के पदाधिकारी मन घलो सुमन शर्मा के बात के समर्थन करिन और बताइन कि कोनो भी किस्म के कार्रवाई होही, तो ओमन मन हमेशा अपन संगठन के पदाधिकारी मन के साथ देबर तैयार हवंय। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।